भी विदय बिनती के मैं अर्जी काबो लकरा बाबू तनिक अगुवाई करबे। हे सर्वशक्तिमान प्रभु परमेश्वर, हमार आज के जो विवाह के कार्यक्रम रहे, कोलिन बेटा और अंजलि के विवाह संपन्न हुई है और एखन अपन जगह हमार समदो मने जे माँ कांति कुल्लू और स्वर्गीय हमार क्रिस्तोफर डुंगडुंग के बेटा कोलिन अपन मन के जगह अंगुलिया पड़ा संबलपुर ऐठापाली जात है तो रास्ता में डहार में जैसन रौरे मन के सुरक्षित नहीं पहुँचालक वैसने है हर एक जान वाहन जितना भी है सबके हमरे ईश्वर के हाथ में सौंप देवा थी जेकर से कि सुरक्षित उजाला में पहुँचे पाए। इकर ले हमरे अर्जी विनती कराते हैं। हे पिता हमारे जो स्वर्ग में है, तेरा नाम पवित्र किया जाए, तेरा राज्य आवे, तेरी इच्छा जैसी स्वर्ग में है वैसे ही पृथ्वी पर भी पूरी होवे। हमारा प्रतिदिन का आहार आज हमें दे और हमारे अपराध हमें क्षमा कर जैसे हम भी अपने अपराधों को क्षमा करते हैं, और हमको परीक्षा में न डाल परन्तु बुरे से बचा। आयो मरिया से अर्जी करा कि आपन हे संत माँ मरिया हमारे प्रार्थना कर, हे संत जोसेफ हमारे प्रार्थना कर, हे स्वर्ग के सब दूत और संत लोग हमारे प्रार्थना कीजिए, हे हमारे रक्षल दूत हमारी रक्षा कर। पिता पुत्र पवित्र आत्मा के नाम पर एक दुई सब तनिक कह दे। हमार एफ्रेम और संबलपुरिया में कहा था हमें आमर झील अंजलि के जितकी भी शिखाई पारी और जदि किसी नहीं शिखाई हेले भी आम आमर अनुरोध करुछु कि आपण मान के दे देउछु कुटुंबर सामना रे समस्त साक्षी अछु आमे और भगवान के हाथ रे समर्पित कर दउछु जेनता कि आमर झील आपण मान झील एबे सेटा आमे आउ आपण बहु भाबिबेनी कि निजर झील भଳିଆ ही भाबिबे बोली आमे आशा करुछु। आउ मु कुटुंब तरफରୁ दबु ये आइसठु आमे जिमा दे दउछु आउ एटा आपण मानकर झील रहला। तो समझो हमरे यहाँ हमार बेटी हमार घरे रहे जितना दिन रहे हमरे जितना पढ़ ली हमरे के हमार बर से सीखे कोशिश कर ली। अच्छा हमरे कोशिश कर ली के सीखे के लगिन और बाकी जे कुछ भी हमरे हमार बर से कुछ कमी में रह जाए सीखे के मन लगिन अर्जी करीला रऊ सबके सिखाब बताब और हमार मैया के भी हम अर्जी करो मैया एखान तो शादी होले डीड़ापन तोर खत्म होलाक बाबू तो भी शादी होले तो डीड़ापन तोर भी खत्म होलाक तो एखान तोहार बीच में कोनो भी गुठ बात मन हुई तोरे आपस में के मने निपटारा करबा तले आयो समझो कि भी मैं कहो ना कि कोनो भी घर में गुठ बात मन हुई बोले रौरे उमर के तन मने मदद कराब सहायता दवाब गुठ बात लगिन कोनो कोनो फैसला में ले लगिन। और मैया अंजलि एखान हमार तोरा के मान मर्याद इज्जत और हमार जितना भी तोर कुटुम हिंदे आही तोर मामू चाची मौसा मौसी बड़ा बड़ी जे भी आई उसो मन कर इज्जत एखान तोर हाथ में है तो इज्जत के बेसले मने का कहबो तो कि अर्जी करत हो जे हमार इज्जत तोर हाथ में है तो वो इज्जत के जैसे गिरक नहीं देवे कह के मोर आशा और उम्मीद है। कारण कि तो यदि हुआ बेस व्यवहार नहीं देखाबे उमर संगे बेस बुझ बात नहीं करबे तो जे भी रिश्तेदार मन आबाए एखन ना उमर संगे बेस वार्तालाप नहीं करबे बेस बुझ बात नहीं करबे बोले उकर तोर इज्जत नहीं जाई हमार सबकर इज्जत जाई तोरा बात तोरा यो के हमार सबकर इज्जत जाई से का लेकिन ओहे सब के सोच के तो जितना भी तोर एखन नया नया रिश्तेदार मन आबाए नया नया इस कुटुंब मन तोर संगे एखन जोड़ जोड़बाए। सो मन के तो के कम से कम पूछे कहे कि वो भी नया आदमी मन के बाबा नहीं दिख रहा है, नहीं चिन्ह रहा है, कम से कम तो पूछे कहे कहाँ से यहाँ का करे कहाँ कैसे जे द्वितीय लागल है तो नहीं चिन्हा तो ऐसे कह के सबके पूछे के ना कि जाए कोनो कोना में जाके बैठ दे, ऐसे नहीं। तो के पूछे माने खुला दिल से कोनो भी गुठी माने तोर मन में रहे के खुला दिल से तो आयो के संगे शेयर कर दे, तो सुख के दुख के सबके शेयर कर दे, जेकरा से कि तोहार परिवार को सुखमय परिवार होए पड़ी। यही कह के मैं छोटका गुट के बंद कर दे। अच्छा, हमार बाटे कहत है धन्यवाद। जे कराती और हमरे विश्वास कराती अंजलि गुण आहे लिख लागत है और जे गुण नहीं जाए ना तो सीखवा है कि ये बात के रावरे मन के यह कहे कि हमरी मन के अति करा ई मान दुयो एक लेखे रामायण ये एक ठू ये फाल कवाए होले भी उनके दुई खाना कहते और तो जैसे लिखे यह प्रार्थना है सबसे। और ये गोटे हमरे तीर देखा थी, तीर के तो बहुत किस्म के मतलब मन आदि मन कहे ना, मोह तो कितना मतलब कि जैन हो कि नहीं जैन हो अलग बात है के हमरे जानिल तीर को गोटे रक्षा के जिनिस भी के आदि मन आगे हमार पुरखा आदि मन ये तीर से लेके अपने के रक्षा करात रहे। तले और एक भी बात है के तीर को यदि धनुष से निकल गला तो लोगों कहीं नहीं घुरेला, तो हमरे है आसरा कराती हमार मियाँ के खान और मन हाथ में हमरे ये तीर के रूप में रौरे के जिम्मा देवा थी और हमरे आशा कराती ये तीर जैसे धनुष से निकल के नहीं घुरेल वह लेके हमरे भी सोचा थी हमार मैया और हमार के नहीं घुरे के इच्छा। इकर मतलब नहीं जे आगे जाके वाला घुरे वाला बात नहीं, जे वो बहुत मन समझाती से वह गुट के हमरे मतन कह हो जाते। तो तो शादी हुए बेटी के मतलब सबसे बड़ा क्या खुशी हुए बता परवा क्यों बेटी एक के शादी हुए और क्या बड़ा खुशी है बाप को खुशी है और सबसे बड़ा क्या खुशी है बाप है। सबसे खुशी के पाल बाप है पावेल और दुख के पाल के बाप है पावेल बेटी के शादी में। अच्छा ठीक है, तो अभी कितना हो रहा है? जखन घर में बेटी जाना मोहल नहीं तखन आदमी मन मिठाई बाटे नहीं कितना खुशी, मगर बाद में धीरे धीरे क्या होला लिखाए पढ़ाए सुख दुख में कितना तकलीफ आवे सबके बापे को बुझेला सबके समझेला बहुत दुख उठाए। बस। Hello? दो टू हो गया बंद हो गया। यहाँ पछि तिनवटा गाडी बाय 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 बाय। ठीक है, आप लोग गाड़ी किधर है? आगे रुक गया।